एकरा माई के चोदो गायक गावत नहीं खंस सुने लायक। हीरो बने के चक्कर में घर के खत नहीं खसन खाए। हीरो बने के चक्कर में घर के खत नहीं खसन। हाँ हीरो बने के चक्कर में घर के खत नहीं खसन खाए। हीरो बने के चक्कर में घर के खत नहीं खसन। तो एकरा माई के चोदो गायक गावत नहीं खंस सुने लायक। एकरा अश्लील गाए वाला लोग का बहुत कड़ा संदेश मिल रहा है भोजपुरी का। चोदो गायक गावत नहीं खंस सुने लायक। ए भैया ये बड़ा कच्ची जीवन जैसे नहीं अलग अलग प्रकार के गीत गाँव नहीं हो गइल बा आ कुछ छेछरा गायक लोग हो गइल बा ओकरा खातिर स्पेशल बढ़िया गायक के नहीं